महाराज की। ओम जगदंबे माता की जय। तपोनिधि रामराव महाराज की जय। जन्मेवाला माता पिता की जय। आजो, आजो भाया पोवारा थे, आजो रे। भाया, भायो, बेचारे। ए वा जायो एक। अरे आए। तोळा रामे भाया सवार, वे जोरे। भाया, भाया, ओ, वारो छोरा, ओ, रायो नगारा आए। आजो, आजो, नवाजा, वाजो रे, हो रा। भाया रे, भाया, भाया, भायो। ए वाजायो, एक तारे आए। हो, हो, हो। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। आबाली माटीर नाम काई छ, आबाली भजन बोलू छे? बाळू महाराज, बाळू महाराज। हमारे भाई सरीक छो, हमारे छोरा सरीको भी छे समजा। एक गाय चुकली तानी वरल्या रानी। वाह। वो तानीन देखणो लागी है। वो नागो। हा। साहजिक छ, का की आपणे नानक्या छ। ऊन नाकेत कुण नाकेवाळो छ? ऊन मालम छ, ये माती मोठे छ, ये निर्मय मळ जावच। हा। हा। आपणे ऊन वाईट कोनी केरो हो। बाळू महाराज प्रश्न नाको, वाईट कोनी केरो, का की नानक्या जोर अधिकार छ। वाह, वाह। अन जो वन वेगळो समजतो ये वाई प्रश्न का नाको? हा। वेगळो समजतो ये भजन्यात छेनी। पण वन आईच नी बावर स्पष्टीकरण। हा। हनु के देरो। एक गाय चुकली तानी वरल्या रानी। वा, वा, वा। गाईचा गोरा मन पवन। हा। स्पष्टीकरण कर दूच पुरे भजनेर मग। गाईचा गोरा मन पवन। चारा खात असे आसमान। मन। हा। पवन म्हणजे हवा, श्वास। मनी श्वासे स्थिर वे सकस। गाईचा गोरा मन पवन। हा। चारा चरत असे आसमान। आसमान। हा, हा। नाभिकंती एक प्रकारे उंचल जावच नी आसमान, चारा चरत असे आसमान। हा। त्रिकूट शिखर पर रूप मनोहर, नाभि कमल में खडी येनिया चलूसी मैं जाना। वाह। ई नाभि कमले माईती एक प्रकारे उंचाई जा सकत, चढातो आवचो, उतारतो आवचो। समाधी अवस्था एक प्रकारे। हा, आंगे दुसरो कडवो काई छ। हा। नागिन पद्मीन गायची वेनी। हा, ये वात मळेनी बापू। पण चालो आबू, आबू यूट्यूब पे बिजारी चालो, छोड़ो दा। अबे लोग ये वात कोई कोनी के। ई वाह, वाह। तमारा आशीर्वाद म कूचू। कूचून केर प्रयत्न करू छू, आपण कन छ करतानी। ईच कोनी। अजी काही प्रश्नेर तमने शंका वे परभाती लगू। वाह। तो शंका काढलो, म केर प्रयत्न करू छू। वाह। अतरा मार वरमय तयारी छ। शाबास। आध्यात्मिक विषय छ वसो आपणो। अन मोठपण कोनी। नागिन पद्मीन गायची वेनी। हा, चंद्र सूर्य कपाळी दोन्ही। वा, वा। नागिन। हा। नागिन म्हणजे कुंडलिनी। हा। पद्मीन म्हणजे सुषुम्ना। वा। नागिन पद्मीन गायची वेनी। हा। चंद्र सूर्य कपाळी दोन्ही, चंद्र म्हणजे डाव इडा आणि सूर्य म्हणजे पिंगळा। वा। नागिन पद्मीन गायची वेनी। हा। चंद्र सूर्य कपाळी दोन्ही। दोन्ही। माळा घातल्या संतांनी। हा, वळच्या राणी। 21,600 माळ, 600-600 रुपये। वा, वा, वा। माळा घातल्या संतांनी। आजी आंग कडवो काई छ। गाय शंभू शिखरावरी। हा, तीन ताल त्याच्या शिंगावरी। वा, वा। पण जो गावडीन देखेरच कुणसं गाय शंभू शिखरावरी। वा, वा, वा। शंभूर शिखरो कुणसो छ? हा। शंभूर शिखर छे। हृदय स्थान शंभूर शिखर छे। वा। आता शंभूच हृदय स्थानेर मी। शंभूर जागाच। गाय शंभू शिखरावरी। वा, वा। शंभूर शिखरावर गावडी कुणस छे? हा। देख गावडीर स्पष्टीकरण दिस तमने। वा, वा। पुरुष लिंगी आणि स्त्री लिंगी। आबाली भिया माटी को। हा। वो माई काही छेनी, जे संत उल्लेख कर मेले, वो संतेर प्रमाण देन केवाळो छू। वा, वा, वा। गावडी कुण छ वायन देखेच। हा। सांज पडी दिन ढळला बागणे घेरी गाय। वा। सांज पडी दिन ढळला बागणे घेरी गाय। बाग तो मरी नाही, गाय तो मरी नाही, बाग भुका न जाय। शाबास। येरमेरो जीवात्मा गावडी छ। दुसरो गावडी कुणसी छेनी। गाय शंभू शिखरावरी। कती शिकच? शंभूर शिखर हृदयेम छ शंभू। वा। आणि शंभू शिखरावरी म्हणजे जीव कंठस्थानेम छ। आताच फाशी दे मनक्या मरच, बाकीर जाग फाशी दे मनक्या मरेनी। वा, वा, वा। ईच कोनी, आजी काही प्रश्नेर शंका बी है तो आपण और काही कर सके असो काही छेनी। म तमारे एक बालबजा समान छू। पछ वच काई कमी? तो ओरे सर वही कमी छेनी। तोन काई वाटोच म भकुम दुरी द्या 30 माकी मारे वाळू छू। कोनी। पछ ऊ जसो छोड़ो वसो मई दारसेक छोड़न देखू छू। तम मत लागे दो। हा, कोई कमी। घरेर वात छेनी। चौकुन चार वीरी। हा। ए बादे आए मोटकारी। हा। पाणी लाविले दांडाना निर्गुणा पाळाना। ए चौकुन आहे चार वीरी। ए मादे आहे मोटकारी। ए पाणी लाविले दांडाना निर्गुणा। तू पडलासे डोंगरावरी। हा, हा, हा। चला। हा, हा। ती पण आहे सुताराच्या घरी। हा, हा, हा। ती पण सुताराच्या घरी रे। चौकुन आहे चार विहिरी। ए मध्ये आहे मोटकरी। ए पाणी लाविले दांडाना। निर्गुण माळ्याना। ए जमीन आली काजावरी। ए वा भाई वा। वा, वा। ती पण याना तासावरी। देख, देख। ती पण सुताराच्या घरी रे। चौकुन आहे चार विहिरी। ए मध्ये आहे मोटकरी। ए पाणी लाविले दांडाना निर्गुणा माळ्याना। हो, हो, हो। हमारे गुरुबंधु, वा, वा। हमारे मार्गदर्शक एक प्रकारे हमारे पावले पाऊल पग मेलतानी, का की हमारे कार्यक्रम भरपूर छे वय, असे आध्यात्मिक विषय में खरोखर हमारे सुभाष महाराज, हा, हमने न नेहमी एक प्रकारे हमारे विषय विषय दच, असो भी अनुर अभ्यास करतानी हमारे गुरुबंधु, हमारे प्रेमिक गायक सुभाष भिया, रेवाळो ब्राह्मणवाडा, एनो समुदाय 51 रुपया देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। आणि वसंत पोमा जाधव ये स्वर्गवासी बापूरो चिरंजीव, ये हमारे वसंत जाधव, ये हमारे भेनोई समेत सुद्धा हमारे मंडळीन 51 रुपया देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। ओरे साथोसाथ। हा। हा, देवीदास नामदेव चव्हाण हमारे उत्कृष्ट जिलकरी प्रेमिक। वाह। हमारे सुभाष भियार जिलकरी देवीदास नामदेव चव्हाण। वाह, वाह। मारो भेनोई जो। हा। गजूर भेनोई, गजूर भेनोई। तो खरोखर हमारे गजूरी भेनोई। हा। हा, ये देवीदास भाऊ समिती हमारे मंडळीन 51 रुपया देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। की आज ओरिजिनल दकान छे। वा, वा। ई दकानच ओरिजिनल छ, लायवाळेर कमाल छे। हम तो दोई वेन ल्याय बेल्ट एक सिगरी, एक एक लाडली। हा? एक एक बेल्ट एक सिगरी लायचा नी हम, ये माहिती। हाव बोडा। ठीक आहे, लायचा, खोट सारी बाई, बाईच पकडली ते बोडा, तम काहीच करून करवा। बेल्ट सिगरी ल्याय। हाव नी? बेन एक दी भजन बोलेच चालायचं। सारी बाई हे बाई सुरू कर दिले। भजन बोलो, आचे बोलो, और काही नी, मस्त बोल रे छो। हा, जेर जेर परी ती। जेर जेर परी ती। म्हणून तू केवळ कोण? हा, मग केवळ कोण असे तर ती। हा, हनु भजन। हा। वा, वा। तो करतानी काही, हा, काही को भजन? काही को? की खरोखर चौकोन आहे चार विहिरी, मध्ये आहे मोटकरी। हा, पाणी लावले दांडानं निर्गुण माल्यानं। जमीन आली काजावरी, ती पण नाना तासावरी। वा, वा, वा। पण ती पण सुताराच्या घरी। हा, पण ताशेप कोण लगावचो? पण ताशेप लगाणूच। हा। जू पडलासे डोंगरावरी। साडा आहे सकलगरीच्या घरी। देख, देख। दोर आहे वारकऱ्याच्या घरी रे। चौकोन आहे चार विहिरी। हे मध्ये आहे मोटकरी। हे पाणी लाविले दांडाला निर्गुणा माळ्याना। ए, तू पडलासे डोंगरावरी। वा, वा, वा। साडा आहे सकलगरीच्या घरी। हा, हा, हा। दोर आहे वारकऱ्याच्या घरी रे। चौकोन आहे चार वर जू कच जंगलेर माई कच, जू पडलाय डोंगरावरी। वा, वा, वा। चढाये सकल गरीच्या घरी। हा, वर से मेळ लगावून लागे जा वावर पेरेन। से मेळ लगावं लागे, कठीण बात, सोपा छेई। कुदकुदन सारू कोई प्रत्येक भजन करले, कुदकुदन करले। हा। भजनेर पाव भजन करावे धडक्याचा, नाही भरोसा या मडक्याचा। मडक्याचा। धडकेरो भजन वेगळोच भे ना। वा, वा। हा, ये भजन वेगळेच। हा। ये काही कुदकुदन कतरी दूर पब्लिकेम जाया, मस्त चावस भजन कर्या। पण ये भजन सारी भाग्यम छे। तोन कुत्तू आयेनी वो काही कर। तुका लोकून दोष देरो। दोष कोनी हो। हा। असली, नकली, बेंटेक्स आणि सोनं एरे माई बदल खरोखर हमारे उत्तम महाराज सरीक, हमारे सुभाष महाराज सरीक। हा। खरोखर एक प्रकारे ये एरे माई चाळणी करेवाळ लोक छ हो। वा, वा। चाळणी करतानी एक करेवाळ लोक छ करतानी निवडन भजन्या बोलावच। वा। एकमेके ब्रेशणो, एकमेकेना ऊंचो नीचो बोलणो, प्रत्येकेन याडी भेन छ, प्रत्येकेन काही शब्द एक शस्त्र छ। हा। शब्द संभाले बोलिए, शब्द को हाथ न पाव। हाथ न पाव। एक शब्द करे भले, दूजा करे घाव। घाव। घाव पडच रे। वा, वा। शब्द आचो भला, ये जन्मेम कळो असो एक वणा दिनो सोने सरीको। हा। ई पुन्हा छेनी। छेनी, छेनी। मिठो रेताणी चले जाओ। वा, वा, वा। याडी भेनेती मिठो बोलन जाओ। से भाई भाई से तम हम एक प्रकारे देवे सरीक मूर्ती। हा। पुन्हा लाभेवाळ छेनी रे, लाभेवाळ छेनी। वा, आपण हे आचो बोलन जाऊ लागत, ये काही आपले मट्टी पायेनी। हा। कोणी, कोणी नाही आहे तो। वेत्तो बा देवीदास महाराज। हा। हा, वेत्तो परशुराम महाराज, वेत्तो ई छोरा गजानन। येनुन बातमी करा लागी। हा, हा। आपण राग गीक वेरा दिये जण। कोणी पण नाम तर, नामरूपी तर जिवंत रेवाळच आपण शंका छेनी। वा, पछ, वा। बैल आहे गाईच्या पोटात। वा, वा, वा। ती पण करी खेळे पाळण्यात. गोट सापडी न संता घरी रे. चौकोण आहे चार विहिरी, ए मध्ये आहे मोठ घरी. पाणी लाविले दांडाना, तिरगुळ माळ्याना. ए बैल आहे गाईच्या पोटात. वा भाई वा. ती पण करी खेळे पाळण्यात. देख, देख. गोट सापडी न संता घरी रे. चौकोण आहे चार विहिरी. ए मध्ये आहे मोठ घरी. ए पाणी लाविले दांडाना, निरागुळ पाळ्याना. हो, हो. कठीण वात छ भा. वा, वा. बैल आहे गाईच्या पोटात, हा. ती पण करी खेळे पाळण्यात. पाळण्यात. कठीण वात छ, हनू छ. काही बा उलट सुलट, पण छ. छ. छ, छ. येन देखणो गरजेर छ. तू वाचो की येर विचार कर मेलो. हा. हा? हानु वाचन भकम लोक बोल रे बा ना. हानु वाचन भकम लोक बोल रे, हा. बरोबर केरोस तू. आबाली बाळू बी वाचनच बोलो नी. कोणी, हा, कोण काही एक वात, बरोबर छ. नानक्याच. ऊ नानक्या ठीक छ, पण बाळू तो बोलो साहजिक बा, बाळूच कोणी असे काही लोक वाचनच बोल रे. हा. पण वरो अर्थ कळेनी, वा, वरो मर्म कळेनी, कळणू आवडा सोपा बी छेनी. ऊच करू फक्त वाचन बोल रो छी, तो नियर उत्तर बी आवच. कोणी, कोणी. डबाईस परबाती, हम धात जाय तारो. हा, वही वात खरंच मंद असतो येनी. हानु येनी. कोणी, कोणी. ये निवडक लोक छ. हा. हा, ये निवडक लोक छ. उत्तम भिया, सुभाष भिया निवडक लोक छ. हा. ये निवड करेवाळा छ. वा, वा. सुभाष भिया आपणे सामू आमेलो छ, वोती निवड कीदो. हा. करतानी वर गामेम बी बलायो, आता बी शुद्ध बलायो. वा. ई ओरिजिनल दकान, तर ओरिजिनल दकान बलावा भा, लावा भा. हा वा. झिंगा बंदरी राबले केला, ऊ दकान छेनी, ई ओरिजिनल दकान छ. ई काही एकमेके प्रेस वाळा दकान छेनी. ओरिजिनल गिराईक कमी छेनी, आप काही भाव वेरोज ओरिजिनल. हा, पण यात्रा चाप खिल्डी कने. पण आम्ही ओरिजिनल डुप्लिकेट वागेन. ये बचेवाळ खिल्डी कने रात्राच. हा. पछ, हा. आबाली सुंदर मस्त विषय बाळू को, वा, वा. मन क्या पुरुष छ क नारी छ. वा, वा, वा. हा, मन ई पुरुष छ क नारी. हा. कुण पुरुष कुण नारी रे जगेमा, कुण पुरुष कुण नारी. ए कुण पुरुष कुण नारी रे जगेमा. ए कुण पुरुष कुण नारी. ब्रह्मा विष्णु सदाशिव शंकर. तीनोही महाराजा आय. तीना कीमे बनिय सतुरी. वा वा. तिन्ही ना गोदे मखरारी रे जगेमा. कुण पुरुष कुण नारी. ए कुण पुरुष कुण नारी रे जगे. ए कुण पुरुष कुण नारी. हो, हो, हो. खरोखर बाळू को की मन पुरुषलिंगी छ, स्त्रीलिंगी छ। शाबास। मन पुरुषलिंगी छ, स्त्रीलिंगी छ। बरोबर केला। हा, हा। बरोबर को, मन ई एक प्रकारे ओर विस्तार हिराजी महाराज केज मेलोच। वा। हा, छो छोरी, छो छोरा, चार, म्हणजे प्रवृत्तीरी छो छोरी, छो छोरा, हा। निवृत्तीर चार छोरी, चार छोरा। वा। भाव विवेक वैराग्य बोध, हा, पाच, हा, एक प्रकारे वे जावच कमी जास्त। तो असे तऱ्हेती असो ओरो विस्तार छ। हा। असो ओरो विस्तार छ। विस्तार छ। पण पुरुषलिंगीच के जाय वन। हा। तो असे तऱ्हे, पण येरे माईती आत्मा तो बाहेर माई बी छ, वा। आपणे माई बी छ। हा। पण ऊ भजन काई को? काई को? कुण पुरुष कुण नारी रे जगेमा। कुण पुरुष कुण नारी। ए कुण पुरुष कुण नारी रे जगेमा। ए कुण पुरुष कुण नारी रे। ए, नाही महे परणी, नाही महे ब्याई। ए, आओ। वा, वा, वा। नाही पती संग सोई। हा, हा। काळे मुंडेर एक गोणी छोडी। वा, वा। बेटा जण जण हारी रे जगेमा। कुण पुरुष कुण नारी। ए कुण पुरुष कुण नारी रे जगेमा। कुण पुरुष कुण नारी रे। ससरो मारो बालक भोळो। सासू अदल कुंवारी। वा, वा। पतिदेव मारो सुतो झोळीमा। हा, हा। झोका दे दे हारी रे जगेमा। कुण पुरुष कुण नारी। कुण पुरुष कुण नारी रे जगेमा। वा, वा। ए कुण पुरुष कुण नारी रे। हो, हो, हो। ब्रह्मा, विष्णु, सदाशिव, शंकर तीनों भी महाराज आहे, मग तिन्ही भी मार छ बा। वा। मग तीना की बनी अस्तुरी तीन को गोद खिलाए। हा। वोनूर याडी भी बणगी, अस्तुरी भी बणगी। वा, वा। हा, वा, वा, वा। आंगेर कडवेम कछ। हा। नाही मै परणी, नाही मै ब्याई, नाही मै पती संग सोई। काले मुंडारा एक न छोडी, पुत्र जन जन हारी जग में कोण पुरुष कोण नारी। पुरुष कोण नारी। वो नारी कुण छ? कल्पना छ, कल्पना एक कुंवार छ। वा। हा। अरे मन कल्पना हुई गड्या, वो साल कानी खूब खरपाड पडी ती। हा, हा, हा। मन कल्पना वेगी गड्या होत, हाई भूत छ करतानी तो वो जाळा हालो तो मग धाटो झिण। कल्पना एक कुंवार छ। कल्पना छ। हा। वा, वा। तो रे सारू। हा। पछ पुत्र जन जन हारी म्हणजे वो कल्पना चालूच रजा पण। वा, वा। स्वप्न, सुषुप्ती, जागृती ये तीन अवस्था माई। हा। हा, स्वप्नेम तरी बी चालूच रजू। चालूच छ। वो कल्पना, वा। कुंवारच छु। वा, वा। वो चालूच रज आपणेन, वो माळा फरूच करच काई न काई। हा। मनक्या नकामो, मन नकामोच रेनी, कल्पना नकामोच रेनी। रेनी। पण आंगेर कडवेम के। काई के? ससरो मारो बालक भोळो, सासू अदल कुंवारी। वा। अज्ञान एक ससरोच। हा। ससरो मारो बालक भोळो, सासू अदल कुंवारी। हा। कल्पना कुंवार छ। वा। पतिदेव मार सुतो झोळीम, झोका दे दे हारी। हारी। ई जीव ये झोळीर माई, मायार झोळीर माई सुतो जीव, वा, वा, मायार झोळीर माई। हा। पतिदेव सुतो झोळीम, झोका दे दे हारी। शाबास। अनु स्पष्टीकरण छो भजने। वा, वा, वा। हा। संते घर बणी पंडिताणी। साधू घर बणी चेली। आहा। मुसलिमे घर बणी बीबणी। वा, वा। कलमा पढ पढ हारी रे जगेमा। कुण पुरुष कुण नारी। ए कुण पुरुष कुण नारी रे जगेमा। कुण पुरुष कुण नारी। कहत कबीरा सुन भाई साधू। हा, हा, हा। ये पद है निर्वाणी। वा, वा। ये पद का करो खोजना। हा। सो नर चतुर सुजानी रे जगेमा। कुण पुरुष कुण नारी। ए कुण पुरुष कुण नारी रे जगेमा। हा, हा। कुण पुरुष कुण नारी रे। हो, हो, हो। असे तरती, हा। संते घर बणी पंडितणी, साधू घर बणी चेली, वा। मुस्लिमे घर बणी बीबणी, कलमा पढ पढ हारी। हा। हनु कोनी हनु भगवान मळिये, हनु कोनी हनु भगवान मळिये। वा, वा। वो जोर जोर्यान कलम कळो कर करन ओन भगवानेन हाक मारच। हा। हनु कोनी हनु मळिये, हनु कोनी हनु मळिये, वो कल्पना। कल्पना छे। हा, आपण जोर्यान बोले तो भगवान मळत जाय, एक कल्पना। वन वेरी छे की बा, हा। जोर्यान बोले ती, अल्लाह आपणेन मळिये न आपणो काम सिद्ध करिये। म्हणजे हाक पूर जाय भाई। हाक पूर जाय। पण आंगेती तो भरमेर भीत। भरमेर भीत छे। को हाक पूरिये? हाक पूरे नी। वा, वा। चढ चढाटे गडा देखू रे भाया, दकायो कोनी रे, चढ चढ। आ देखू रे भाया, दकायो कोनी रे। ए, चढ चढाटे गडा देखू रे भाया, दकायो कोनी रे। चढ चढ देखू रे भाया, दकायो कोनी रे। हो, हो, हो। हा, दीज भजन केरे ते आवगो एक तो अब शॉर्टकटेर माई बोललो छु। कर दनी बंद भजन। कोनी? वो नी तर अशी। हा? हा, असो काई? हा। आंग भीत भरमेरी रे, मोतीवाळा भीत भरमेरी। ये मनियान भुलारी रे गादीवाळा, सेन माया भुलारी। वासना ले जारी डोरी डोरी रे भाया, दकायो कोनी रे। चढ चढ देखू रे भाया, दकायो कोनी रे। ए, पगे माई मायारी बेडी रे, मोतीवाळा पकी छ बेडी। बाबा। नाम हृदय आयेनी क्षण घडी रे गादीवाळा, आयेनी क्षण घडी। प्रवृत्तीरी भुलाई छो छोरी रे भाया, दकायो कोनी रे। चढ चढ देखू रे भाया, दकायो कोनी रे। ओ हो हो, होळीर माई के चोटी सदा डुबो भवसागर मा। वा, वा, वा। सखी राम राम बोलो मरे टाम चोटी सदा डुबरेच। वा। योग करता योगी मय बन में तपधारी, सनकादिक नारद मुनि, दुनिया कोण विचार। से मायार माई मुआगे। वा। बडे बडे जपी तपी मुआगे। हा। पण हमार सेवा भाया मुआये कोनी, रामराव बापू मुआये कोनी। वा। हा। साधु संत हमारे समाजेर मुआताणी गे कोनी। गे कोनी। तो असे तरती आंग भीत भरमेरी, मनक्यान माया भुलारी, वासना ले जारी डोरी डोरी। शाबास। ओ वासना डोरी डोरी, बडे बडे जपी तपी आसाराम बापू सरी वासनारला दास गे। वा, वा, वा। हा, वासना डोरी डोरी ले जारी छे। लेगी, लेगी। लेगी, लेगी। तो पछा पगे माई मायार बेडी, नाम हृदयानी क्षण घडी, प्रवृत्तीर भुलाई छो छोरी। वा। ओ छो छोरी। हा। अपना ते नमावे, काम क्रोध दंडावे, मन मत्सर खंडावे, तृपावे परम सुख। हा, आशा मंशा तृष्णा इच्छा वासना कल्पना दंडावे, इंद्रिय मना तरिपावे स्वात्म सुख। ओ छो छोरी हमने सुसे कोनी देरी। वा, वा, वा। हा, ओ भुला नाही की ओरे माईती। हा। ओरे माईती एक छोरी आस खतरनाक छ। हा। आशा छोरी पराई रे मोतीवाळा पराई भागा। ये मनियान किदी रे गादीवाळा, सेन करना की गुंगा। वा, वा, वा। वाट वताई नरकेरी रे भाया, दकायो कोनी रे, चढ चढ। ए देखू रे भाया, दकायो कोनी रे। ओ हो हो, छो छोरी माईर आशा छोरी। वा। सेवा भाया। हा। एक थैलीन 10 पोता वचच। अन 10 पोता वे जाय तो एक थैली डाबरी रो और मस्त। हा। सेवा भाया 10 पोता देत नो। दे दे, दे दे, दे नाको। दे नाको। हा। पण ई आजी बदलगो। देवाळो। सेवा भाया। मांगेवाळो। मांगेवाळो। हा। आजी एकांदी देतो तो घणो मस्त रेतो बा। हा, मार कर्जो गिरजो फिट जातो पछे। आशा छोरी पराई भांग। ये मनियान करना की गुंग, वाट वताई नरकेरी। वा, वा, वा। पण येरे माई हा। हमारे वडील, हा। मार डोकरा, हमारे वडील, म्हणजे हमार समू जुनो कवी, मार बाप। आणि ये हमार भाईच मारो, हम दोई भाईचा, उई कवीच, ओरी कॅसेट वगैरेच, तो असे तरती। पण जो डोकरार भजन छी, वा, हमारी डोकरा। भाव भगती हम रे मोतीवाळा। वा, वा, वा। हम ती भुलाई। आहा। ई वासना विष रे गादीवाळा, सेन विष पराई। आहा। मांगू केगो जबार दोरी रे भाया, दकायो कोनी रे, चढ चढ। ए देखू रे भाया, दकायो कोनी रे। हो, हो, हो। भाव भक्ती हमाती भुलाई, जेन भाव क जेन भक्ती क हमाती भुलाई। वा, वा। ई वासना सेन विष पराई नाकी जपी तपी नाही। शाबास। हा, मांगू केगो जबर दोरी, हमारे डोकरार एक भजन छ, मांगीलाल महाराज करते हमारे डोकरार नाम र। तो असे तरती दी तीन भजन वेगे। चलो, अबे लोग बेसे, अबे लोग एक प्रकारे हमने न सेवार संधी दिने, सेर म एक आभारी करू छु, आभारी मानू छु। आणि भगवान सेन सकेती रकाड, आणि असे तरती नेहमी हनु भेटीगाठी वेती र, दी दनेर जीवनेर माई। आणि शेवटर एक प्रकारे विनवणी करू छु। वा, वा। भगवान करन तोन हाक मारू रे बाप सेवाला वेगो। आंगी मायाती बोले वाळो अंबर वेगो। तिन्ही तालेरी किली तारे हात, जलमेलो बाप सेवालाल वेगो। भगतुरी निगा राखे वाळो अंबर वेगो। हाक मारूचु पडावो आतो ना रे होरा। सरसर तो नरतनु जाय का वेट गफल। झटपट ये मेरो फासो पडिया, भोजन कैसे हाल। हात दिनो तोन दान करेन राम भजेन। अंतःकरण मत छोडे हंसा वैकुंठेले। सद्गुरुनाथ महाराज की जय।